नमस्कार, प्रणाम आप सब लोग के। आप सबके बीच में हम एगो भोजपुरी के कविता लिखले बनी जौन आप सबके बीच में हम रखल चाहतनी। तो आप सब अगर अच्छा लगे तो हमको आशीर्वाद देव, वीडियो के लाइक करी और अधिक से अधिक शेयर करी। और आप सबके मनोरंजन खातिर हम ऐसा ही कविता लेके आवत रहब जौना से आप सबके मनोरंजन हुई और अच्छा लगी तो अपन आशीर्वाद दी हमके और एक लाइक जरूर करी। कविता के भाव बा कि दू जना संगतिया आपस में बात करता लोग। जब मुलाकात होता एक संगतिया एक दूसरा से मुलाकात होता तो एगो संगतिया उनका से पूछता रहन, सर समाचार पूछता रहन कि बताओ तार का हाल बा। तो अपन हाल के बतावत रहन, यह कोरोना के सिचुएशन के झेलले बड़न आ अपन हाल के बतावत रहन। कतना बताई लागल दुखे के टाल बा, माने कि कहतर कि कतना बताई दुख के टाल लागल बा, माने कि गांज भइल बा दुख। कितना बताई लागल दुखे के टाल बा, कोरोना के काल बा, कैसे बताई कि का हाल बा। जौन अपन परिस्थिति बिया वो अपन बतावत तरनागा आगा सुनी सबे। बबुआ के नौकरी छूटल घेरा गइले टाउन में, बबुआ के नौकरी छूटल घेरा गइले टाउन में, बहुत बुरा दशा भइल हमनी के लॉकडाउन में। कैसो बबुआ घरे आवस रहे खखन हो, बस टेम्पू ट्रेन सब साधन भइल बन हो। अब पेटवो पोसाई कैसे बड़का सवाल बा, कोरोना के काल बा, कैसे बताई कि का हाल बा। वो अब आगे का बतावत रहन, जब साधन ट्रेन चालू हो गई सब तो खुलल ट्रेन कैसो बबुआ अइले घरे, घर में परिवार लागल खैला बिन मरे। अब बबुए कमाए वाला रहल, वो घरे आ गइलन तो दिक्कत होखे लागल, सब खैला बिना मरे लागल। आगे का कहत रहन, ठनकल दिमाग जब बुढ़िया के ओराइल दवाई, ठनकल दिमाग जब बुढ़िया के ओराइल दवाई, आ पैसा बिना लागे कोरोना से पहले ही मर जाई। कैसे गुजारा होई ई बड़का सवाल बा, कोरोना के काल बा, कैसे बताई कि का हाल बा। अब ठेल ठाली के समय आगे चलता तो कुछ प्रशासन के तरफ से सरकार के तरफ से राशन मिलता ओकरा के बतावत रह। भइल सहायता तत्पर भइल प्रशासन, भइल सहायता तत्पर भइल प्रशासन, आ फ्री में मिले लागल कोटा पे राशन। भाई कोटा पर जब राशन मिले लागल खाए खातिर तो थोड़ा बहुत दिमाग शांत भइल। मिलल चावल आ 1 किलो दाल हो, धीरे धीरे जिंदगी के सुधरल अब हाल हो। जब चावल आ दाल कोटा पर मिलल तो थोड़ा बहुत राहत भइल, जिंदगी सुधरे लागल। फिर आगा का कहत रहन, फिर कहत रहन कि बच्चन के भी हालत देख के बहुत हमारा दिक्कत होता। मतलब कहत रहन कि चिंता से मरी ऐसन माया के जाल बा, चिंता से मरी ऐसन माया के जाल बा, कोरोना के काल बा, कैसे बताई कि क्या हाल बा। सरकार तो पहले चावल आ दाल दिलस, ओकरा बाद से अपन कुछ नियम चेंज कर दिलस। ओकरा के बतावत रह कि दाल के जगह अब मिले चाना, दाल के जगह पर मिले अब चाना, माड़ भात घुघनी अब मिले खाना। अब भाई माड़ भात घुघनी मिले लगल खाना, दाल चावल मिलत रहे तो दाल भात बन जात रहे। अब दाल के जगह जब चाना मिले लगल तो माड़ भात घुघनी मिले लगल खाना। दाल के जगह अब मिले लागल चाना, माड़ भात घुघनी अब मिले लागल खाना। बोले रहनी मकई 10 कट्ठा, खेत रहे घर के, आ ठूठ कैलस साढ़ बड़ावा सारा खेत चोर के। माने इहो दुख बा, मकई बोले रहनी तो बाड़ा साढ़ चोर के ठूठ कर दिलस। अब हमरे पसगरे से पड़ल अकाल बा, कोरोना के काल बा, कैसे बताई कि क्या हाल बा। अब जब लॉकडाउन टूटल
तो थोड़ा महंगाई बढ़ल है, सबके पता बा, सब ये चीज़ के झेलता। टूटल लॉकडाउन महंगाई भइल चालू, बतावत तरन कि टूटल लॉकडाउन महंगाई भइल चालू, आ हित न त आवे त किना त घरे आलू। आलू के इतना रेट बढ़ गई बा कि किन के सब्जी खाए लायक नहीं खे, जब हित न त आवता तबे खरीदाता। टूटल लॉकडाउन महंगाई भइल चालू, आ हित न त आवे त किना त घरे आलू। कोरोना से पहिले निकल जाई जानवा, केतना ले सुनाई तोहके हम पर बचनवा। एह में बाटे राजनीति के बहुत चाल हो, एह में बाटे राजनीति के बहुत चाल हो। एह में बहुत राजनीति के चाल बा, कोरोना के काल बा, कैसे बताई कि क्या हाल बा। ऐसन सरकार ऐसन प्रशासन, नेता छोड़ी जनता पर होखेला शासन। माने नेता लोग के छोड़ के जनते पर शासन होता। मास्क नहीं खो पहनत तो मास्क पहन के घूमो, हेलमेट पहन के घूमो, बाकी नेता लोग पे कौनो तरह के बात नहीं खे, ठीक बा। ऐसन सरकार ऐसन प्रशासन, नेता छोड़ी जनता पे होखेला शासन। नेताजी के रैली में भीड़ होला ठूस के, घूमता लोग स्कॉर्पियो बोलेरो में घुस के, माने ठूस ठूस के। उनका लोग के कोरोना नहीं खे हो, चुनाव प्रचार करे खातिर बोलेरो स्कॉर्पियो में हुर हुर के घुस के घूमता लोग, प्रचार हो रहा बा। उनका लोग के डीजे पर बाजता ताल ताल बा, उनका लोग के डीजे पर बाजत ताल बा। कोरोना के काल बा, कैसे बताई कि का हाल बा। कहे संतोष संगम, केहू ना पूछे वाला सवाल बा। कहे संतोष संगम, केहू ना पूछे वाला सवाल बा। कोरोना के काल बा, कैसे बताई कि का हाल बा। अगर